चौधरी साहब, राम राम। राम राम चौधरी साहब, आ जाओ। हाँ, ठीक सो? हाँ, ठीक ठाक। अच्छा। नमस्कार जी। हाँ, नमस्ते बेटा। न्यू कहूँ था जी। हाँ जी। चौधरण भी बैठी। राम राम चौधरण। राम राम जी, राम राम। आ जाओ। आ गए जी। आज क्यूकर क्यूकर आणा होया चौधरी साहब? बे न्यू था, चौधरी साहब, आओ तो है कंधियाणा शर्म ही। क्यों? किमे आवाज भी तेरी तो भारे भारे ही हो रही है। बस जी, न्यू हो रही है आवाज तो। कई दिन हो गए के दुख दुविधा ही म्ह रहा हूँ। कोई बात ना चौधरी साहब। खेत के खेत लाग गए हैं चौधरी साहब। अच्छा, अच्छा। एक किला थ्या हुआ है। किला थ्या हुआ है? हाँ। अच्छा। हाँ, तो ले लो, उसमें के बात है फिर? बे वो शर्म ही आवे चौधरण, एक 20 एक हजार रुपया की कसर ही है। अच्छा, अच्छा, अच्छा। कोई बात ना फिर चौधरी साहब, आप इतना माड़ा माड़ा मन तो क्यों करे? शर्मावन की के बात है? रिश्तेदार साथ के राम करे। फिर भी न्यू यार, बस छोरी कर, फिर भी ना, ना, कोई बात ना, इस बात ने छोड़ो, हम उस दिमाग के कोई ना। तो आज चाहिए चौधरण। सुना है के? हाँ। चौधरी साहब ने दे रुपये। ठीक सै, मैं या ल्याई। अरे इसमें शर्मावन। हाँ, दे देंगे बेटा, तू क्यों चिंता करे सै रे? रिश्तेदारी म्हारी नहीं सै? अरे रिश्तेदार तो दुख दर्द के हों सैं भाई, साझीदार हों सैं। या ल्याई, मैं भाज के पैसे ही भी ल्याऊं सूं। या भी किमे घणी बड़ी बात थी चौधरी साहब। ले, मखा, गिण के ना दे दी, मैं गिण के ना ल्याई सूं। कोई बात ना रे, चौधरी साहब गिण लेंगे। ले बाबू। अन्ना जी, ठीक हो गया जी। और देखे, हाँ समधी, एक बात और सै। हाँ, चौधरी। हम बबली ने तावले लेण आवांगे, हम घणे दिन नहीं छोड़ांगे मखा। बबली थारी है चौधरण, कौन डर ले आओ? म्हारा कोनी जी लागता, दो चार दिन में भेजूंगी छोरे ने ल्यावण। अच्छा चौधरण, राम राम। राम। अच्छा चौधरी साहब। राम राम जी। राम। चौधरी, यो काम तो बढ़िया करे सै, किला खरीदे सै। हाँ। हाँ, यो काम तो ठीक सै माँ। पहले मैं तो चूल्हे पर चावल टेक दूं सूं, और हारे में टेक दूं दाल, और फिर सैड़ दे सी साल लीप दूं सूं। आवण आली सब हुई, ई बाजा सो तो पहली बस तो चल्या होगा छोरा का के जी लग गया था उड़ै। नमस्ते माँ जी। राम राम माँ। अरे राम राम बेटा, नमस्ते बेटे। आ गए तम? हाँ, आ गए माँ। अच्छा बेटा, आ जा बेटे, ले पीढ़ा घाल लो, यहीं पर बैठ जा। माँ, मैं तो एक बै घेर कानी जा आऊं। अरे किमे चा दूध नहीं पी के जा? ना, मैं एक बै घेर कानी जा आऊं, डांगरां ने संभाल आऊं, पाछे पीऊंगा आके। अच्छा बेटा। आए। हाँ, हाँ माँ जी। बबली। हाँ। बेटी, और घरां सब ठीक ठाक सै? सब ठीक ठाक है माँ जी। आए। हाँ माँ जी। वो किला तो ले लिया होगा तेरे बाबू ने? किला? हाँ, हाँ। क्या है किला? बेटी, माँ जी। चार पाँच दिन हुए, जब आया था तेरा बाबू, न्यू कहा था, 20,000 रुपया कसर रहेगी, एक किला लियूं सूं। हे राम, मैंने तो खो के छोड़ देगा मेरा बाबू, अपना घर उजाड़ लिया, अर इब मेरा न उजाड़ेगा। के कह रही सै बेटी? ना, नहीं? ना, कुछ ना कह रही माँ जी। हाँ। हाँ, वो किला, हाँ, वो अच्छा। लेना है माँ जी, बराबर में लागे है, तो इब जमीन जितनी ठीक सै बेटी, अच्छा है, अपनी जायदाद बनाई सै। हाँ, और के बात होगी, तू इसा दुख सा क्यों मान रही सै बेटे? न्यू मुंह क्यों उतरया तेरा? कोई बात ना, रिश्तेदारी दुख सुख में काम आया करे। अरे बेटी, वो रिश्तेदार के हुआ जो दुख में काम ना आवे? आप अपने तै तान बजा ले, कोई नर और नारी ना होती। भीड़ पड़ी में काम ना आवे वा, रिश्तेदारी ना होती। आप अपने तै तान बजा ले, कोई नर और नारी ना होती। भीड़ पड़ी में काम ना आवे वा, रिश्तेदारी ना होती। आप अपने तै तान बजा ले। लोहे ने यो लोहा काटे, हाथ ने